जोहार संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान, जय जवान, जय किसान। संगवारी हो, हमर भाषा, हमर छत्तीसगढ़ी बोली म मैं आप मन ला गणित विषय ला पढ़ात हूँ। मैं हरीश कुमार, जो कि आप मन ला छत्तीसगढ़ के सिलेबस, जो कि छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल रायपुर के अंतर्गत आथे, वोला मैं आप मन ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, हमन कक्षा 7वीं के अध्याय 5, जेकर नाम है कोष्ठकों का प्रयोग, अंग्रेजी म ओला बोल सकत हन यूज ऑफ ब्रैकेट्स, ओकर अंतर्गत प्रश्नावली क्रमांक 5.2, अंग्रेजी में बोलबो एक्सरसाइज नंबर 5.2। ठीक है, ये प्रश्नावली के हमन ला क्वेश्चन नंबर 3 ला का करना है, सॉल्व करना है। ठीक है, तो संगवारी हो, एकर पहली आप मन ला एक बात बता दो, ये प्रश्न ला हल करे के पहली, हो सकत है मैं जो छत्तीसगढ़ी बोली ला बोलत हूँ, आप मन ला कुछ शब्द ला समझे म परेशानी हो सकत है। कारण ये हरे कि हमर छत्तीसगढ़ म 36 प्रकार के छत्तीसगढ़ी बोली ला बोले जाथे, है ना, हर क्षेत्र के थोड़ा थोड़ा अलग रहिथे। तो आप मन ये वीडियो ला हिंदी भाषा में भी देख सकत हव। ओकर बर आप मन ला वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में जाना है, वो में आप मन ला लिंक दे हवय, लिंक में आप मन क्लिक करव तो ये वीडियो आपके सामने हिंदी भाषा में चालू हो जी। तो आओ संगवारी हो, हमन प्रश्न क्रमांक 3 ला हल करन। तो प्रश्न क्रमांक 3 का बोलथे, 4x धन 3 ऋण 2x धन 3 को सरल कीजिए। ठीक है, सरल कीजिए के का अर्थ है? ये प्रश्न ला सरलतम रूप में लाना है। ठीक है, तो ये तो वैसे ही सरल है, एला सरल करे के जरूरत नहीं है। तो हमन एम सरल अतके चीज करबो, ओकर जो कोष्टक दिखत है, वोला हमन हा हल कर देबो। ठीक है, तो आओ कोष्टक ला हल करथन। ठीक है, तो एमेर मैं लिखथंव हल। हल करे के बाद बेहतर है मैं एक बार प्रश्न ला अउ लिख लंव। ये जो है उत्तर लिखे के संगवारी हो अच्छा तरीका माने जाथे। ठीक है, अब देखव, कोष्टक ला हल करना है, मतलब कोष्टक ला हटाना है। ठीक है, तो कोष्टक के हटाए के दौरान जो क्रिया होही ओला समझते हुए ये प्रश्न ला हल कर देबो। ठीक है, तो देखो, ये कोष्टक के बाहर कुछ चिन्ह नहीं है, मतलब का है मेरा, धन के चिन्ह है। ठीक है, और जब धन के चिन्ह के अंदर के जो चिन्ह हवय, एहू का है, धन के चिन्ह है, तो जब धन के चिन्ह के का होही, गुणा होही, और ए मेर का हवय, ए मेर कुछ नहीं है, मतलब 1 हवय। ठीक है, 1 के कोई भी संख्या मेर का होथे, गुणा होथे। ठीक है, और कोई भी संख्या मेर भाग हो सकत है। त 1 ला गुणन तत्समक अवयव कहिथे। ठीक है, तो एमेर 1 हवय, तो का होही जब ये कोष्टक हटही, देखो दोनों के बीच में का है, कोष्टक, कोष्टक के ए पार का है, धन 1 है, है ना, कोष्टक के बाहर धन 1 है और कोष्टक के अंदर में का है, धन 4x है। ठीक है, तो एमेर का है, कोष्टक, तो कोष्टक के अर्थ का हवय, जब कोष्टक हटही तो गुणा होही, तो चिन्ह के गुणा काकर मेर होही, चिन्ह मेर होही, तो धन अउ धन के गुणा धन। ठीक है, अउ 1 के गुणा ये 4 मेर होही, तो 1 के गुणा हमन 4x मेर करबो तो हमला का मिलही, 4x। तो का मिलही, धन 4x। ठीक है, धन 4x। अब देखो, धन 1 के कोई भी संख्या मेर गुणा करबे तो परिवर्तन नहीं आवे। ठीक है, तो जब धन 1 के गुणा धन 3 मेर होही तो हमन ला का मिलही, धन 3 मिलही। ठीक है, तो अब देखो, कोष्टक के बाहर ऋण के चिन्ह है। ठीक है, अउ ये 2x का हवय, धनात्मक है, है ना, अउ ए मेर का हवय, कोष्टक के बाहर कोई संख्या नहीं है, मतलब ये मेरा 1 है। ठीक है, तो ये मेर का होही, ऋण 1 अउ अंदर में का है, 2x, ये दोनों के बीच का होही, गुणा। ठीक है, तो चिन्ह के गुणा चिन्ह मेर होही, तो ऋण अउ धन के गुणा ऋण, अउ 1 के गुणा 2x मेर होही, तो का मिलही, 2x। तो का मिलही, ऋण 2x। तो मैं लिख देथन ऋण 2x। ठीक है, अब ये ऋण 1 के गुणा काकर मेर होही, धन 3 मेर होही। ठीक है, ऋण 1 के गुणा काकर मेर होही, धन 3 मेर। तो चिन्ह मन के गुणा चिन्ह मेर होही, तो ऋण अउ धन के गुणा ऋण, है ना, अउ 1 के गुणा 3 मेर होही, तो 3 एकम 3, तो का मिलिच, ऋण 3। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से कोष्टक ला हमन हटा चुके हन। अउ देखथन एला अउ हमन कैसे सरल कर सकत हन, छोटे रूप में लिख देथन। तो ये धन ला आप मन नहीं लिखा तब भी चलही, ठीक है। तो देखव, सजातीय पद ला का करथन, पास पास लिख देथन, ठीक है। मतलब ये एक्स एक्स वाला मन ला पास पास लिख देथन, ठीक है। तो का है, ए मेर धन 4x है, ए मेर का है, ऋण 2x है, और का बाँच गे मेर, धन 3, एती का है, ऋण 3, ठीक है। अब देखव, 4x म जब 2x ह घटही, अउ काबर घटही, तो देखव, दोनों म जो x x है वो सजातीय राशि है, सजातीय चर संख्या, ठीक है। एकर सेती ओमा जोड़ अउ घटाव के क्रिया हो सकत है, ठीक है। तो धन अउ ऋण हमेशा का होथे, घटथे, चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे। तो ये धन है अउ ऋण है, घटही, चिन्ह बड़े संख्या के लगही। बड़े संख्या कोन है दोनों म, 4x बड़े, धन के चिन्ह है, तो ये मेर धन के चिन्ह आही। अब 4x म 2x घटही तो कतका मिलही हमन ला, 2x, ठीक है। अउ एला देखव, ए मेर का है, धन 3 है, ए मेर का है, ऋण 3 है। तो धन अउ ऋण हमेशा घटथे, ठीक है। तो 3 म 3 घट दिही तो का मिलही हमन ला, शून्य। एकर सेती एला ऐसे काट भी सकत हो आप मन कि धन अउ ऋण आपस म कट गे, ठीक है। तो ये 2x हमर का हरे, उत्तर हरे, ये धन ला नहीं लिखा तब भी चलही, ठीक है। तो एमे लिख देत हूँ आंसर अउ ये उत्तर, ठीक। तो संगवारी हो, ये एक छोटे से प्रश्न रहिस हे, जेन ला हमन हल करेन, है ना। अउ बहुत ही आसान है, केवल कोष्टक ला हटाना है अउ बाहर के जो संख्या है या जो बाहर के चिन्ह है, ओकर अंदर के संख्या मन में गुणा करना है, ठीक है। तो संगवारी हो, बहुत मेहनत लागथे एक ठा वीडियो ला बनाए म। आप मन एक सहयोग जरूर करहू ये वीडियो ला गरीब अउ जरूरतमंद लइका मन तक पहुँचाए म। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अगले प्रश्न के साथ। तब तक के लिए राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।